اس وقت جو پیغام میں آپ کے سامنے لے کر آیا ہوں اس کا عنوان ہے مردہ ہڈیاں زندہ ہو گئی. اور ہم پڑھیں گے حزقیل نبی کی کتاب اس کا 37واں باب پہلی آیت سے 5ویں آیت تک. یہاں لکھا ہے خداوند کا ہاتھ مجھ پر تھا اور اس نے مجھے اپنی روح میں اٹھا لیا اور اس وادی میں جو ہڈیوں سے پر تھی مجھے اتار دیا. مجھے اس کے آس پاس چوگرد پھرایا اور دیکھ وہ وادی کے میدان میں بکثرت اور نہایت سوکھی تھی. اس نے مجھے فرمایا اے آدمزاد کیا یہ ہڈیاں زندہ ہو سکتی ہیں؟ میں نے جواب دیا اے خداوند تو ہی جانتا ہے. پھر اس نے مجھے فرمایا کہ تو ان ہڈیوں پر نبوت کر اور ان سے کہہ اے سوکھی ہڈیوں خداوند کا کلام سنو. خداوند ان ہڈیوں کو یوں فرماتا ہے کہ میں تمہارے اندر روح ڈالوں گا اور تم پھر زندہ ہو جاؤ گے. آمین. حزقیل نبی نے تقریباً 580 سال قبل مسیح میں ایک رویا دیکھی. رویا میں خدا اسے اٹھا کر لے گیا اور اسے ایک وادی میں لے گیا. جیسے داؤد کہتا ہے نا بلکہ خواہ موت کے سایہ کی وادی میں سے میرا گزر ہو, اس کو موت کے سایہ کی وادی میں لے گیا بلکہ موت کا سایہ کیا مکمل موت میں لے گیا. ایک وادی اس نے دکھائی جو قبرستان کی مانند تھی. سوکھی ہڈیاں وہاں پہ تھی. تو یہ ہڈیاں تقریباً ختم ہو چکی تھی, گل سڑ چکی تھی, سوکھی ہوئی ہڈیاں تھی, بے جان تھی اور بکثرت تھی. سینکڑوں ہزاروں کی تعداد میں یہ ہڈیاں تھی جو حزقیل نبی نے رویا میں دیکھی. اور پھر خدا نے کہا اچھا تم ایک کام کر, ان ہڈیوں پہ جو وادی میں بکثرت پھیلی ہوئی ہے نبوت کر, پروفیسی کر اور ان سے کہا اے مردہ ہڈیوں سوکھی ہڈیوں خداوند کا کلام سنو. تو اس نے ایسا ہی کیا. اب حزقیل کی بات سنیں, رویا میں بھی وہ کہہ سکتا تھا خداوند کیڑے کام میں مراد ہے, میرے کہنے سے یہ لاکھوں کی تعداد میں ہڈیاں سوکھی پڑی ہیں, میں آپ سے کہوں گا اٹھو جاگو زندہ ہو جاؤ خداوند کا کلام سنو. تو خداوند تو مجھے کیوں شرمندہ کرنا چاہتا ہے, وہ تو نہیں زندہ ہوگی. آپ کے خیال میں وہ کہہ سکتا تھا, لیکن اس نے حکم مانا. اس کا مطلب ہے اس کا ایمان پورا خدا کے اوپر تھا کہ خدا سب کچھ کرنے کی قدرت رکھتا ہے, وہ مردوں کو زندہ کر سکتا ہے, وہ ان ہڈیوں کو جو سوکھی ہوئی ہیں جو مری پڑی ہیں ان کو زندہ کر دے گا. انسانوں کی مانند ان کے اوپر نسیں چڑھائے گی. اس کا ایمان تھا. لہذا اس نے کہا اے سوکھی ہڈیوں خداوند کا کلام سنو کہ خداوند فرماتا ہے کہ میں تمہارے اندر روح ڈال دوں گا. اور پھر ہم اسی پروفیسی میں اسی رویا میں آگے جا کے دیکھتے ہیں کہ جب اس نے نبوت کی تو تمام ہڈیاں جو مری پڑی تھی سوکھی ہوئی تھی سب اٹھ کھڑی ہوئی, ان پہ نسیں چڑھ آئیں, ان پہ گوشت چڑھ آیا, ان پہ سانس آ گیا اور وہ جیتی جان ہوئی. ایک لاکھوں کی تعداد میں ایک بہت بڑی فوج اس نے دیکھی زندہ ہو گئی. یہ تو رویا تھی, سچ مچ نہیں تھا. لیکن خدا جب رویا دکھاتا ہے تو اس رویا کے پیچھے بھی کوئی پیغام ہوتا ہے. آج ہم اس رویا کے بارے میں غور کریں گے کہ اس کے پیچھے کیا بھید کیا تھا. اگر ہم بنی اسرائیل کی ہسٹری کی طرف جائیں تو بنی اسرائیل مردہ ہڈیوں کی طرح ہو چکے تھے, مرے ہوئے تھے. سچ مچ تو نہیں مرے ہوئے تھے لیکن مردہ ہڈیوں کی طرح سمجھے بے جان تھے. وجہ کیا تھی؟ 70 سال سے وہ بابل میں اسیر تھے. نبوکدنصر انہیں اسیر کر کے لے گیا تھا. 70 ایئرز ادھر ان کو ہو گئے اور ان کو
ایسا لگ رہا تھا کہ بس اب ہم یہی مریں گے, یہی ہماری قبریں ہوں گی, یہاں ہماری نسلیں مریں گی, ہم واپس یروشلم کو نہیں جائیں گے. نا امید تھے, بے امید تھے, سمجھے مرے ہوئے تھے. اگر آپ کی امید ختم ہو جائے اور آپ یہ سوچیں کہ میں تو اب گیا, اب تو مر گیا, اب تو کچھ نہیں ہوگا, تو آپ نا امید ہو کے ایک ایسی سچویشن میں آ جائیں گے کہ آپ سوچیں گے کہ اب کچھ نہیں ہو سکتا. ایسا ہی بنی اسرائیل کی حالت تھی. اور پھر ایک اور بات, ایک تو وہ نامید ہو چکے تھے کہ آپ واپس نہیں جا سکتے, اسیری میں ہیں, یروشلم میں نہیں جائیں گے, یہ تو خواب ہے, کبھی پورا نہیں ہوگا. دوسری بات, وہ خدا کو بھول گئے, انہوں نے خدا کو چھوڑ دیا. اس 70 سالوں میں خدا کو چھوڑ دیا, بتوں کی پوجا کرنی شروع کر دی, غیر معبودوں کی پرستش شروع کر دی, خدا سے بغاوت کر دی, نبیوں کے کلام کو بھول گئے, شریعت کو بھول گئے, خدا کے کلام کو پس پش ڈال دیا, اور ناامیدی اس لیے بھی بڑھ گئی کہ خدا ان کو بھی چھوڑا ہوا تھا. بابل میں 70 سال اسیری کے دوران ان کی حالت زار یہ تھی. ادھر وہ بابل میں تھے, موجودہ عراق کا علاقہ, اور جہاں سے وہ آئے تھے اسیر ہو کے, کہاں سے آئے تھے؟ یروشلم سے. بولیے کہاں سے آئے تھے؟ یروشلم میں جو پیچھے رہ گئے تھے, کچھ یہودی پیچھے رہ بھی گئے تھے, ان کی حالت بھی اچھی نہیں تھی. وہاں بڑی بری حالت میں وہ زندگی بسر کر رہے تھے. اور جو ہیکل تھی, ہیکل سلیمانی, اس کی جو فصیل ہے وہ گرا دی گئی تھی. یعنی جب وہ بابل میں تھے, پیچھے جو حالت تھی میں آپ کو بیان کر رہا ہوں, ہیکل برباد کر دی گئی تھی. ہزاروں لوگ جو اسیری میں ہیں وہ تو وہاں اسیری میں تھے, اور جو یروشلم میں تھے ان کی حالت بھی ٹھیک نہیں تھی. خاندان بچھڑے ہوئے تھے. کچھ جیسے کہ پاکستان انڈیا جب بنا ہے, کچھ لوگ پاکستان کی طرف آ گئے, کوئی انڈیا کی طرف چلے گئے, ان کے خاندان بکھر گئے. تو جیسے ہی یہ 70 سال وہاں رہے ہیں, بہت سے لوگوں کے خاندان پیچھے تھے. تو اس کا مطلب ہے وہاں پر وہ اس حالت میں تھے کہ چلا وطن تو وہ تھے ہی, پیچھے ان کے خاندان بھی تھے. ان کے بارے میں وہ سوچتے تھے کہ بس ابھی تو کبھی ہم ان کو دیکھ نہیں سکیں گے. وہ سوچتے تھے اب تو خدا نے بھی رد کر دیا ہے, خدا بھول گیا ہے. حالانکہ غلط سوچ رہے تھے. خدا رد نہیں کرتا, خدا بھولتا نہیں ہے, وہ بھول گئے ہوئے تھے. انہوں نے خدا کو چھوڑ دیا ہوتا. اور پھر وہ سوچتے تھے ہم تو ہڈیاں ہیں, ہم میں تو کوئی جان نہیں ہے, ہم کبھی بھی زندہ نہیں ہو سکتی, ہم مر چکے ہیں روحانی اعتبار سے, ہماری کوئی حیثیت نہیں ہے. ہاں یقیناً بنی اسرائیل روحانی طور پر, قومی طور پر مر چکے تھے. ویسے بھی ایک بات بتاؤں, سنیے, جو لوگ گناہ میں زندگی بسر کرتے ہیں وہ چلتے پھرتے بھی ہو, سانس بھی لیتے ہو, لیکن وہ مرے ہوئے ہیں. کیونکہ گناہ کی مزدوری موت ہے. جو گناہ میں زندگی بسر کرتے ہیں وہ مرے ہوئے ہیں. وہ ہڈیوں کی, سمجھے, ہڈیوں کا ڈھانچہ ہے. ہاں بے شک گوشت ان کا ٹھیک ہو, ان کا جو وزن ہے وہ بھی 90 کلو ہو, 70-80 کلو ہو, بھاگتے دوڑتے ہو, لیکن وہ مرے ہوئے ہیں, وہ سوکھی ہڈیاں ہیں, کیونکہ انہوں نے خدا کو چھوڑ دیا ہے. موت 2 طرح کی ہوتی ہے. سنیے, موت کی 2 قسمیں. پہلی قسم, ایک تو وہ قسم ہے کہ ہر انسان مرتا ہے اور اس کی جو اس کا جسد خاکی ہے وہ قبر میں چلا جاتا ہے. ایک تو یہ موت ہے, یعنی جسم کی روح سے رہدگی. دوسری موت ہے خدا سے رہدگی, اور یہ زیادہ خطرناک ہے. یہ خطرناک ہے. خدا سے رہدگی یعنی خدا کو چھوڑ دیا, خدا کو بھول چکے, تو وہ مردہ ہے. وہ مردہ ہڈیوں کی مانند ہے جنہوں نے توبہ نہیں کی, نجات نہیں پائی, خدا ان کو قبول نہیں کیا. جو گناہ میں زندگی بسر کر رہے ہیں وہ مرے ہوئے ہیں. خواہ وہ چلتے پھرتے ہو, خواہ وہ گیت بھی گاتے ہو, خواہ کبھی کبھار دعا بھی کر لیتے ہو, خواہ وہ رسمیں بھی ادا کرتے ہو, اور پھر وہ عید بھی مناتے ہو, اور اس کے ساتھ ایسٹر اور کرسمس اور گڈ فرائیڈے بھی مناتے ہو. لیکن اگر گناہ میں پڑے ہوئے ہیں, گناہ میں زندگی بسر کرتے ہیں, تو مرے ہوئے ہیں, کیونکہ گناہ کی مزدوری موت ہے. ان کے لیے
लिए पैगाम ये है, यीशु मसीह को अपना शख्सी निजात दहिंदा कबूल कर लो, जिंदा हो जाओ। हालेलुया। हिजकिय्याह कहता है, ऐ मुर्दा हड्डियों, खुदा का कलाम सुनो, और उसका कलाम सुनने से हड्डियां जो है वो जिंदा हो गई। आपसे कहना चाहता हूं, आज हजारों खादम, लाखों खादम पूरी दुनिया में गुनहगारों को कलाम सुना रहे हैं, उनके आगे हाथ जोड़ के मिन्नत करते हैं, यीशु को कबूल कर लो, यीशु को कबूल कर लो, जिंदगी पालो, निजात पालो, कलाम को कबूल करके बादशाह के वारिस हो जाओ। लेकिन वो भूले हुए हैं, खुदा उनको रद्द किया हुआ है, वो मरे हुए हैं। और अगर वो मर गए, वैसे मर गए, तो मरे तो पहले भी थे, जिस्मानी रूहानी तौर से, जिस्मानी तौर से मर गए, तो सदा जहन्नम की आग में चलेंगे। लेकिन एक बात बताऊं, सुनिए, हिजकिय्याह की तरह आज बेशुमार खादम जब कलाम सुना रहे हैं, तो जरूरी नहीं कि जो गुनहगार रद्द करते हैं वो तो जहन्नम में जाएंगे, लेकिन बेशुमार लोग जो गुनहगार हैं तौबा करके आसमान की बादशाह पे दाखिल हो रहे हैं। आज दुनिया में बड़ी तेजी से मुसीबत फैल रही है, आज बड़ी दुनिया में बड़े लोग कलाम को कबूल कर रहे हैं, निजात पा रहे हैं, जिंदा हो रहे हैं, उनकी हड्डियों में जान आ रही है, ताजगी आ रही है, नसें आ गई है, रूह आ गई है, और वो नालियां इकरार करते हैं, जब से प्यारा यीशु आया मेरा जीवन बदल गया। हालेलुया, कहिए हालेलुया। मिन्नत करना चाहता हूं, अगर कोई हिजकिय्याह आपके पास आए, या नहीं कोई खादम आपके पास आए, तो उनकी इज्जत करें, कलाम को सुने और कलाम को कबूल करें। और जो ईमानदार हैं, जिन्होंने तौबा की, निजात पाई, कभी कभार वो भी मरे होते हैं, नाउमीद होते हैं, क्योंकि उन्होंने भी खुदा को रद्द किया हुआ होता है। उनके आगे भी खुदा के खादम हाथ जोड़ के मिन्नत करते हैं, वापस आ जाओ। और यीशु खुद कहता है, मैंने क्या कमी छोड़ी, मैंने तो अपने खून का आखिरी कतरा तक बहा दिया, वापस आओ, बहाल हो जाओ। यीशु हाथ में सारे खड़ा है, आपको बुला रहा है, वापस आ जाओ, जिंदा हो जाओ। ईमानदारों से भी कहता है, जिंदा हो जाओ। हालेलुया, कहिए हालेलुया, ऊंची आवाज में कहिए हालेलुया। ये हड्डियां जो थी मुद्दतों से सूखी हुई थी, 70 साल कोई जिंदगी नहीं थी। फिर क्या हुआ, रोया में देखा कि हड्डियां जिंदा हो गई। ऐसे ही 70 साल के बाद खुदा ने मौजज़ा किया, बनी इस्राएल वापस यरूशलेम में आ गए। आज जो लोग खुदा का कलाम सुन रहे हैं, उनके लिए पैगाम है, वापस यरूशलेम में आ जाओ, यरूशलेम को वापस आ जाओ। आपको एक छोटी सी मिसाल जल्दी से देता हूं। यीशु मसीह ने एक तमसील सुनाई और कहा कि एक आदमी यरूशलेम से यरू की तरफ जा रहा था कि डाकू में गिर गया, अधमुआ हो गया। लेकिन फिर क्या, वो यरूशलेम को छोड़कर यरू की तरफ जा रहा था। और आज बहुत से लोग जो यीशु मसीह को छोड़कर गुनाह की तरफ जा रहे हैं, वो जहन्नम की तरफ जा रहे हैं, और वो लुट गए हैं, मारे हुए हैं और पिटे हुए हैं। इसका मतलब उनमें जान नहीं है। लेकिन याद रखें, कोई है जो बहाल करने वाला है। एक सामरी आया, उसने उस शख्स को जो डाकू में गिर गया था, उसे पकड़ा, उसकी मरहम पट्टी की और उसे वापस ले गया। आज बहुत से खादम आपके घरों में आते हैं, कलाम सुनाते हैं, तौबा की तालीम देते हैं, निजात की खुशखबरी देते हैं, उस सामरी की तरह उन्हें कबूल कर ले। हालेलुया, हालेलुया। वो आपको कहते हैं, जिंदा हो जाओ, कलाम की रूह ले लो। आपसे भी कहते हैं, मुझसे भी कहते हैं, जो मान लेते हैं जिंदा हो जाते हैं, और जो ठीक है वो इसी तरह जहन्नम में चले जाएंगे। कि बनी इस्राएल हमेशा बरगश्ता हो जाते थे। बाबल से तो निकल आए, यरूशलेम में आ गए, बस गए, उसके बाद भी उनकी हालत कोई सही नहीं थी। गाय गाय वो खुदा को छोड़ देते थे, तर्क कर देते थे। और फिर एक ऐसा वक्त आया कि तमाम बनी इस्राएल जो खुदा को भूल चुके थे, उनने बड़ा जुल्म बरपा हुआ। कितनों ने जंग अज़ीम का नाम सुना है? सेकंड वर्ल्ड वॉर, दूसरी जंग अज़ीम सुना आपने? 1939 में ये जंग शुरू हुई और 1945 तक ये जंग रही, जिनको कहते हैं बड़ी जंग, आलमी जंग। इस आलमी जंग में
जो यहूदी हैं वो पूरी दुनिया में बिखरे हुए थे, कोई उम्मत नहीं थी, वो कोई कौम नहीं थी, सब कहीं ना कहीं अवारगी में जिंदगी बसर कर रहे थे। और हिटलर, आपने नाम सुना होगा, जर्मनी की एक पार्टी जिसका नाम था नाजी पार्टी, उसका वो सरबराह था हिटलर। उसने हुक्म दिया कि पूरी दुनिया में जहां पे यहूदी हैं उन्हें कत्ल कर दिया जाए, मार दिया जाए, और 60 लाख यहूदी हिटलर ने कत्ल करवा दिया। 60 लाख। अब 60 लाख एक तादाद है। अब बाकी जो मौत की हालत में, वो तो सोच ही रहे थे कि हम किसी वक्त भी हिटलर के हाथों या वैसे जान के की हालत में, क्योंकि उनको भूखा भी रखा जाता था, उन्हें प्यासा रखा था, वो वाकई हड्डियों की तरह हो चुके थे। लेकिन क्या हुआ, वो हड्डियों की मानद जिंदगी बसर कर रहे थे, नाउमीदी की मानद जिंदगी बसर कर रहे थे। हिजकिय्याह ने जो रोया देखी थी वैसी ही उनकी हालत थी। आप सुन रहे मेरी बात? ऐसी ही उनकी हालत थी। बनी इस्राएल मरे हुए थे, नाउमीद थे, लेकिन सुनिए, उम्मीद की एक किरण पैदा हुई। 1948 में 14 मई को बनी इस्राएल एक आजाद मुल्क की तरह दोबारा बहाल हुई और एक नया मुल्क कायम हुआ। और आज दुनिया के नक्शे के ऊपर एक छोटा सा मुल्क इस्राएल है जो दोबारा कायम हुआ। हिटलर ने तो 60 लाख यहूदी मार दिए, सूखी हड्डियां थी, आज वो एक फिर कौम बन चुके हैं। हालेलुया, तालियां बजा दीजिए, आज वो दोबारा एक कौम बन चुके हैं। खुदा उनके साथ है, खुदा अपने वादों के मुताबिक काम करता है। और खुदा ने वादा किया था इब्राहिम से कि मैं तेरी नस्ल को कौम बनाऊंगा, बेशुमार सितारों की मानद होगी। फिर याकूब से वादा किया था तेरी नस्ल इस जमीन के ऊपर होगी, और याकूब की नस्ल में से 12 कबीले पैदा हुए। और ये यहूदी जो है अब आजाद सल्तनत के तौर पे हुकूमत कर रहे हैं। छोटा सा मुल्क पाकिस्तान के सूबा सिंध के बराबर एक छोटा सा मुल्क है जो इस वक्त पूरी दुनिया को जिसने हिला के रखा है, पूरी दुनिया पे हुक्मरानी करता है। कहाँ इंडिया, यहाँ आके वो सरसब्ज बागात लगा रहा है और वहां आके उनको सिखा रहा है। दुनिया के कई मुल्कों के फौज की जो अफवाज है वहां जाके ट्रेनिंग करती है। इस्राएल के फौजी जो है जाके ट्रेनिंग देते हैं। ये सब मुर्दा थे, जिंदा हो गए। हालेलुया कहिए, हालेलुया, बोले हालेलुया। लेकिन ये सियासी बात कर रहा था। अब यहां से रूहानी बात भी निकलती है। इस्राएल में, यहूदियों में सिर्फ यहूदी नहीं है, वहां क्रिश्चियन भी है। बेशुमार मसीही दुनिया के मुख्तलिफ मुल्कों से, खासतौर से अमेरिका से, हर साल मनाने के लिए इस्राएल के मुल्क में जाते हैं। और वो बनी इस्राएल जो मुल्क में तो आ गए हैं, हड्डियों से तो वो निकल के तो उनकी जीवन में उनका इनकलाब आ चुका है, लेकिन जिन्होंने यीशु को अभी तक कबूल नहीं किया वहां पे यहूदियों ने, वो अभी भी मरे हुए हैं। यीशु को कबूल नहीं किया, यीशु को रद्द किया है। लेकिन बेशुमार ईमानदार जो है पूरी दुनिया से जा रहे हैं और जाके मुनादी कर रहे हैं, तौबा का कलाम सुना रहे हैं। और इस्राएल में बड़ी तेजी के साथ यीशु मसीह को नजात देना कबूल किया जा रहा है। बहुत से वहां पे चर्च कायम हो गए हैं, बहुत सी कलीसियाएं कायम हो गई हैं, बहुत से मिशनरी जो है उनका रुझान इस्राएल में। और इस्राएल जो है दोबारा बड़ी कुदरत के साथ खुदावंद के पास आ रहा है। हालेलुया कहिए, हालेलुया। वजह यह है कि यीशु मसीह ने जब आसमान से आना है, उसने यरूशलेम को पाया तख्त बनाना है, उसने यरूशलेम को अपना तख्त बनाना है। लिहाजा वो पहले से फौज तैयार कर रहा है कि आज बहुत से मिशनरी अमेरिका वहां से जा रहे हैं इस्राएल में और लोगों को मसीह के पास लेके आ रहे हैं और बड़ी फौज तैयार हो रही है। इसके लिए क्या देखा? एक बड़ी फौज जिन पे नस्लें जा रही हैं। आज पूरी दुनिया से बड़ी फौज, हालेलुया कहिए, वो कहिए हालेलुया, एक बड़ी फौज पूरी दुनिया से तैयार हो चुकी है। हालेलुया कहिए, हालेलुया। और यीशु मसीह आसमान से आने वाला, तालियां बजा दे यीशु के लिए। और तरह के भी मुर्दा हैं, लेकिन वो मुर्दा अच्छे हैं। सुनिए, कुछ मुर्दे भी अच्छे होते हैं, जो मर गए वो भी अच्छे हैं। वो
मुकाशवा की किताब में लिखा है, मुबारक है वो मुर्दे जो आपसे मसीह में मरते हैं, जिन्होंने तौबा की, निजात पाई, खुदा यीशु मसीह को अपना शख्सी निजात देता कबूल किया और उनकी डेथ हो गई किसी वजह से, किसी हादसे की वजह से। चलो और एक बहाना ही बन गया ना, किसी बीमारी की वजह से कोई मर गए या वैसे तवील उम्री की वजह से मर गए। बहुत से लोग मर गए। पास्टर हिस्कियल स्रोज बहुत बड़े खादम थे, डेथ हो गई। और बड़े खादम बिली ग्राहम इस दुनिया से चला गया, और रॉबर्ट इस दुनिया से चला गया। बड़े बड़े खादम इस दुनिया को छोड़ के चले गए हैं। एक बड़ी फौज ऐसी है जो कब्रों के अंदर जिनकी लाशें दफन की गई थी। हालेलुया बोले, हालेलुया। हजारों नहीं, लाखों नहीं, करोड़ों की तादाद में ईमानदार जो मर चुके हैं, जिनकी लाशें कब्रों में दफन की गई थी। एक दिन खुदावंद यीशु मसीह आसमान से ललकार, मुकर्रम फरिश्ते की आवाज, खुदा के नसीबे के साथ उतर आएगा और पहले वो जो मसीह में हुए, वो जो कब्रों में है, जी उठेंगे। हालेलुया, हालेलुया। जिन्होंने यीशु मसीह को कबूल किया, वो हत्या की मालक कब्रों में है, वो जी उठेंगे। एक फौज उठ खड़ी होगी, एक फौज उठ खड़ी होगी और आसमान में अनगिनत तादाद आसमान में उठाई दी जाएगी और यीशु का इस्तेकबाल करेगी। यीशु मसीह के लिए तालियां बजाने से होगा। जब पेंटिकोस्ट के दिन कलीसिया कायम हुई, जब ईद पेंटिकोस्ट में कलीसिया कायम हुई, तो शागिर्द उससे पहले बड़े परेशान थे। यीशु मसीह आसमान पे चला गया और पीछे शागिर्द जो है वो परेशान है और बास लोग तो शक में हैं और सोचते कि पता नहीं क्या होगा। लेकिन सुनिए, वो जो शक में थे, एक तरह से वो बेदिल हो चुके थे कि अब क्या होगा। यीशु मसीह के आसमान पे जाने के बाद 10वें दिन रूह कुद्दुस नाज़िल हुआ और वो जो सोचते थे कि हम मर गए हैं, वो जो सोचते थे कि अब जिंदगी नहीं, वो जी उठे। हालेलुया। एक फौज तैयार हुई। पहले दिन पतरस के बाद से 3000 लोग मसीह पर ईमान ले आए। चंद दिन के बाद तादाद 5000 तक पहुंच गई, करोड़ों तक पहुंच गई, अरबों तक पहुंच गई, बिलियंस में पहुंच गई और अब आसमान पे जी बड़ी फौज तैयार है आसमान पे जाने के लिए। हालेलुया। जब खुदावंद आएगा, मुर्दे जी उठेंगे जो ईमानदार है, और जो ईमानदार नहीं है, जिन्होंने यीशु के कलाम को कबूल नहीं किया, वो सूखी हड्डियों की मानद है, वो जरूर जी उठेंगे लेकिन दूसरी क़यामत पे जहन्नम में जाने के लिए। लेकिन आप याद रखें, यीशु मसीह का इंतजार करें। बोले हालेलुया, बोले हालेलुया। अगर जीना चाहते हैं, जिंदगी चाहते हैं, निजात पाना चाहते हैं, अगर आप खुदावंद को कबूल किए हुए हैं, तो याद रखें खुदावंद यीशु मसीह आपको जिंदा करेगा। हालेलुया। कहिए हालेलुया, फिर बोलिए हालेलुया। जरा तालियां बजा दें यीशु मसीह के लिए। और आइए खड़े हो, आइए खड़े हो।